बिजली बिल कस मया बढ़ गे हवय, तोर मोर फांदा ह गझा गे हवय। बिजली बिल कस कइसे बढ़ गे हवय, मया देना कहिके अड़ गे हवय। अब झन करे कोनो हमला ताका झाका। रूपवती मैं तो रूपवती, गरम गरम मैं तो पाका पाका। रूपवती मोर रूपवती, गरम गरम तैं तो पाका पाका। त तैं बर बिहाव होय बर काल छोकरी देखे ला गे रहे, अउ छोकरी हर तोला चाय बिस्कुट घलो नइ दिस। अच्छा, त तैं काय बुता काम करथस जी, तेन ला बता तो। मैं ह दू ठन भैंस, दू ठन भैंसा अउ आठ ठन छेरी बोकरा राखे हंव साहब जी। अरे, तैं भैंस, भैंसा, छेरी गरवा राखे हस, तोला कोन छोकरी दिही बे? तैं बढ़िया पढ़ाई लिखाई कर, तोर बर बिहाव खपही ना, त महू ला नेवता देबे, खाए बर घलो आबो, तोर मैडम ला घलो देखबो। तोला नइ नेवता दिही, तैं अब्बड़ खाथस। कौन है ये लोग? ओ दिन तुंहर धान लुए बर गे रहेन, तें ह 200 पइसा अउ कुकरी साग में खाए बर देहूं कहे रहे ना, अउ खाए बर देख आइन, तोर दाई ह मोला कुकरी के हाड़ा हाड़ा दे दे रहिस। तें लबारी झन मार टूरी, तें तो बोले रहे ना, मोला लेग पीस ला कुकरी के देबे बोल के, लेग पीस में हाड़ा नइ रही तो का रही? तें यार अब्बड़ लबारी मारथस रे टूरी, तोला 150 रुपया दिहां कहे रहें, तें 200 मांगत हस। नइ लेबे तो नइ लेबे, जा, नइ दंव तोर पइसा, काय करबे? धान लुए बर बनिहार मिलही का कका? मिल जाएगा। लेकिन अभी बनिहार मन के अब्बड़ भाव बढ़ गे हे राजा साहब। साले मोला दू टाइम के खाना देबे, 200 पइसा देबे, अउ शाम के पिए पट्टा अलग से देबे। अगर हाँ कबे तो काले ले तो धान के लुवई हो जाही साहब। हमर गांव में एकदम सस्ता बनिहार मिलत हे अभी, नहीं तो कोनो गांव में नहीं मिले अभी। रहन दे, तोर बनिहार के जरूरत नहीं है, हार्वेस्टर में लुआबो साले ला।